असुल इनकलाबी ही उस्ताद आहिनि। दुखी देश जे दर्द जो दाद आहिनि। दुखी देश जे दर्द जो दाद आहिनि। असुल इनकलाबी ही उस्ताद आहिनि। आ सिंध जियां इल्म जो आब जन वटि। आ सिंध जियां इल्म जो आब जन वटि। वतुन जे बचन लाइ नवां ख्वाब जन वटि। था सिज जियां साञा जी रोशनी ॾियनि। था सिज जियां साञा जी रोशनी ॾियनि। ज़माने खे पिया था ने ज़िंदगी ॾियनि। अखियुनि में आईंदे जो नक्शो सजाइनि। अखियुनि में आईंदे जो नक्शो सजाइनि। दिलि खे किताबनि जी धरती बनाइनि। इल्म जे अलम जी था अज़मत सुञाणनि। किताब ऐं कलम जी था अज़मत सुञाणनि। इल्म जे अलम जी था अज़मत सुञाणनि। किताब ऐं कलम जी था अज़मत सुञाणनि। फज़ीलत फ़हम आहे शोबो उन्हनि जो। रियाज़त रहम आहे शोबो उन्हनि जो। ही माली आहिनि पंहिंजे अर्ज़े वतुन जा। ही माली आहिनि पंहिंजे अर्ज़े वतुन जा। मुहाफ़िज़ी आहिनि चमन जे गुलनि जा। मिटीअ मां त अल्लाह माण्हू बणाया। मिटीअ मां त अल्लाह माण्हू बणाया। इल्म सां उस्ताद इंसान ठाहिया। तख़य्युल जी तामीर सादी रखनि था। तख़य्युल जी तामीर सादी रखनि था। रोज़ेदार अख दिल नमाज़ी रखनि था। इल्म ऐं अमल खे सलाड़े हलनि था। इल्म ऐं अमल खे सलाड़े हलनि था। ख़ुदि ख़ुदि पसंदी खे साड़े हलनि था। कंदा ख्वाब दोदे ऐं दूल्हे जा पूरा। कंदा ख्वाब दोदे ऐं दूल्हे जा पूरा। सबक ॾियनि लतीफ़ ऐं सचल जा समूरा। इनायत बिलावल जा वारिसी आहिनि। इनायत बिलावल जा वारिसी आहिनि। था ॾाहप जी हर जाइ शमो जलाइनि। तारीख़ जूं शख़्सियतूं हिननि त ठाहियूं। तारीख़ जूं शख़्सियतूं हिननि त ठाहियूं। इंसान जूं अज़मतूं हिननि त ठाहियूं। पहाड़नि कटण लाइ ही फराद आहिनि। पहाड़नि कटण लाइ ही फराद आहिनि। असुल इनकलाबी ही उस्ताद आहिनि। असुल इनकलाबी ही उस्ताद।